अभी एक भक्ति संगीत अर्पण करेंगे श्री बड़वा के चरण में श्रीमती प्रियंका बारिक की माँ। तो प्रियंका बारिक की माँ को मैं निवेदन करता हूँ आपका भक्ति संगीत अर्घ्य निवेदन करें। जय गुरु सभी गुरु जय गुरु। परम प्रेम से श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की चरण में मेरी कटि कटि प्रणाम। परम आराध्या जगत जननी श्री श्री बड़ माँ की चरण में मेरी कटि कटि प्रणाम। परम प्रेम से श्री बड़दा की चरण में कटि कटि प्रणाम। आचार्य दादा आचार्य देव श्री श्री दादा की चरण में कटि कटि प्रणाम। जय गुरु। ये महीने तो बड़ माँ की जन्म की महीने चल रही है और आज बड़मा की जन्म दिवस है। और बड़मा उनकी घर की लक्ष्मी जैसे थी और उनका उनकी चलन व्यवहार आचार जो भी उनको अनुसरण करेंगे वो उनकी घर की लक्ष्मी बन जाएगी, क्योंकि उनको भावना ही इतनी शुद्धता थी, उनका व्यवहार ही बहुत ही ठीक थी। तो इसी परम आराध्या जगत जननी के बारे में मैं एक संग भजन परिवेषण करूंगी। शंख बाजिए माँ के घरे नेछी, सुगंधि धूप जले आसन पेतेछी। शंख बाजिए माँ के घरे नेछी, सुगंधि धूप जले आसन पेतेछी। प्रदीप जले नीलाम तो माई बोरन करे, आमारी घरे थाको आलो करे। प्रदीप जले नीलाम तो माई बोरन करे, आमारी घरे थाको आलो करे। एसो मालखी बसो घरे, আমারি ঘরে থাকো আলো করে। এসো মা লক্ষ্মী বস ঘরে, আমারি ঘরে থাকো আলো করে। আলতানাই কে তোমায় সাজিয়ে দিলাম পর, আমের পলব দিলাম জল ভরা ধাম। আলতানাই তোমায় সাজিয়ে দিলাম পর, আমের পলব দিলাম জল ভরা ধন। পান সুপারি সিঁদুর দিলাম দু হাত ভরে, ধন ধানিয়ে থাকো আমারি ঘরে। পান সুপারি সিঁদুর দিলাম দু হাত ভরে, ধন ধানিয়ে থাকো আমারি ঘরে। এসো মা লক্ষ্মী বস ঘরে, আমারি ঘরে থাকো আলো করে। এসো মা লক্ষ্মী বস ঘরে, আমারি ঘরে থাকো আলো করে। শঙ্খ বাজিয়ে মাকে ঘরে এনেছি, সুগন্ধি ধূপ জ্বলে আসন পেতেছি। শঙ্খ বাজিয়ে মাকে ঘরে এনেছি, সুগন্ধি ধূপ জ্বলে আসন পাতেছি। প্রদীপ জ্বেলে নিলাম তো মাই বরণ করে, জনম জনম থাকে আলো করে। প্রদীপ জ্বেলে নিলাম তো মাই বরণ করে, জনম জনম থাকে আলো করে। এসো মা লক্ষ্মী বস ঘরে, আমারি ঘরে থাকো আলো করে। এসো মা লক্ষ্মী বস ঘরে, আমারি ঘরে থাকো আলো করে। জয় গুরু। মা জয় গুরু, বহুত বহুত ধন্যবাদ, বহুত সুন্দর ভজন। ঠাকুর সে প্রার্থনা করতে হ্যাঁ আপকা ব্যক্তিগত পারিবারিক সংখ্যা যেন সুখময় হোক।